जीवन में कोई नेम रखजे कि रोज मुखे थोड़ी देर सत्संग करणो है। सत्संग जो मतलब यो काने कि खाली किथे वनी पाण कथा वार्ता बुद्धि अचूं। अजकल तो यही थींदो आ न, बस माण्हुनि खे लगे भई किथे वनी वही करे कुछ बुद्धि अचूं, बस असां न सत्संग करे आयासीं, असां न सत्संग बुद्धि आयासीं। किथे वरी कोई भगत साहब आयो हुजे ॻाइण वारो त उते वरी माई वनी भगत साहब जे वाजे ते 5-10 रुपया रखे कि असांजे लाइ दुआ कयो, त हू पियो दुआ करे, हे मुंहिंजा भगवान हिन माईअ जे पुट खे तूं सुखी रखजां, तूं सुखी कान आई त ॿियनि खे सुखी कीअं कंदे। हे भगवान हिन माईअ एतिरी भेटा रखी आहे, हिन जी धीअ जी शादी जल्दी सुठे घर में थी वञे। हाणे ईअं चवण सां थी वेंदी? सद्भाव ॿी ॻाल्हि आहे, बनावट करे ईअं ई कंहिंखे प्रभावित करण जे लाइ ॻाल्हाइण उहा ॿी ॻाल्हि आहे। न्याणी जी शादी न थींदी हुजे न, चिंता हुजे माउ पीउ खे, त हुनजो छोकिरी जो पीउ जेको हुजे न्याणीअ जो, उहो लोटे में पाणी भरे थोड़ो गुड़ विझी करे सिज खे रोज़ जल चाढ़े कि मुंहिंजी धीअ जी शादी सुठे घर में थिए, मुंहिंजी न्याणी सुखी रहे, त हुनखे घर ऐं वर सुठो मिलंदो। रोज़ न्याणी सनान करण खां पोइ उत्तर दिशा पासे मुंहुं करे तिलक करे सुठो शुभ संकल्प करे त हुनजो भविष्य सुठो थींदो। मुंहिंजी वॾी सॻी भेण उन स्वामी जिन खां नामदान वठी करे जप कयईं, पाठ कयईं, उनखे अहिड़ो सुठो घर मिलियो, एॾी सुखी आहे कि असांजी ॿियूं मिट माइटनि जूं धीअरूं, मूं उन्हनि खे बि चयो कि तव्हां ही नामदान वठी भगवान जो थोड़ो नाम जप कयो, ही उमिरि अथव सची कमाई करण जी, उमिरि हली वेंदी ख्वाब ख़्याल में, बुढ़ापो ईंदो पोइ कोई पुछंदव कान, हींअर नाम जी कमाई करे वठो। गुल हूंदो आहे न सुठो, गुलाब जो मोगरे जो, हे गुल हूंदा आहिनि न खिलियल सुठा, त उहे गुल नालीअ में फिटी करण जे लाइ कान हूंदा आहिनि, मंदिर में भगवान खे अर्पण करण जे लाइ हूंदा आहिनि, गुरूअ जे चरणनि में अर्पण करण जे लाइ हूंदा आहिनि। पर गुल सुठा कोई नाली में फिटी करे त पाण हुनखे छा चवंदासीं कि चरियो आहे, भेण अकुल कान अथसि, हेड़ा गुल सुठा नाली में फिटी पियो करे। तीअं ई जेको माण्हू पंहिंजी जवानी पिक्चरूं ॾिसण में, फैशन करण में, डिस्को करण में जेको पंहिंजी जवानी बर्बाद पियो करे, सम्झो उहो ई कमु पियो करे। स्वामी विवेकानंद, मीरा, शबरी, इन्हनि पंहिंजी जवानी जो कीअं सदुपयोग कयो। त घर में छा कजे कि हिकिड़ो त राति जो सुम्हण महिल जंहिं पासे सिज निकिरे थो उन पासे मथो करे सुम्हिजे, पर तबियत अगरि ख़राब रहे थी त ॾखण में मथो करे सुम्हिजे, दक्षिण दिशा पासे, त तबियत सुठी रहंदी। ऐं सुबुह जो ख़ाली पेट चांहि न पीजे, कॉफ़ी न पीजे, सुबुह जो ख़ाली पेट थोड़ो 900 थोड़ो पाणी गरम पीजे, तुलसी जा पन खाइजनि। घर में पूरब ऐं उत्तर दिशा जे विच में जेका ईशान कोण जी कुंड पए थी उते तुलसी रखिजे। तुलसीअ में आर्तवार ॾींहुं पाणी न विझिजे। घर में ईशान कोण में कुंड में तुलसी ऐं पूजा जी जॻह ते गंगा जल, उन घर मां बरकत कॾहिं वेंदी कान, वधंदी। दुकान आहे तव्हांजी त दुकान में कैश बॉक्स ईअं रखो कि उत्तर दिशा में खुले, त उत्तर दिशा जो मालिक देवता कुबेर आहे, कैश बॉक्स उन पासे खुलंदो त बरकत सदाई रहंदी। ॿिया जादू टोना हे कयूं हो कयूं करण जी कोई ज़रूरत कान्हे। सुबुह जो जल्दी उथी थोड़ो जप कजे। अगर समझो कंहिंजे भगवान करे कंहिंजे घर में तकलीफ़ न हुजे, समझो कंहिंजे घर में तकलीफ़ आहे, झगड़ा थियनि था ॾाढा, त बाल्टीअ में पाणी भरे थोड़ो गोजरण अर्क पंहिंजी गौशालाउनि में ठहंदो आहे, स्टॉल ते मिलंदो आहे, थोड़ो गोजरण अर्क विझी, थोड़ो सिंधव लूण जेको उपवास में खाइबो आहे उहो थोड़ो विझी मिलाए करे
उन सां फर्श उगजनि त घर मां अशांति झगड़ा धीरे धीरे घटि थींदा वेंदा आहिनि। ऐं जेतिरो थी सघे घर में अगरि तू मैं थिए, झगड़ो थिए, त वरी पोइ कंहिंजे लाइ गंढ ॿधी न रखिजे कि हिनखे मां ॾेखारींदुसि, मां हीअं कंदुसि, मां हूअं कंदुसि। न न, पाण कोई यमदूत कान आहियूं सभिनि खे पिया सजा ॾियूं, सभिनि खे पिया गुस्सा कयूं। न, पाण भक्त आहियूं, मनुष्य आहियूं।